हाँ मई हाँ प्रणाम। कहनी है कि सब हित नता गइल लोग आ मौसी आइली आ बिरमपुर वाली मौसी आ गल। हाँ तो मौसी हमरे में प्राण ओकरा अटकेले रहेला नंदनिया में। हाँ मौसी से कह दिए कि हम आई सुन कहनिया नु 10 गो साड़ी किनवा ले तनी काहे खातिर। अरे तोरा टेंशन ना रही 10 गो साड़ी अंदर किनवा ले नु तो 5 गो फुआ बाड़ी लोग नु तो 10 गो साड़ी में से कोनो ले लियो लोग 5 फुआ एक गो अपन पसंद करके। जानते बारे फुआ कत्ता 76 हैसा कैसे है साड़ी ना हैसन ना देलुआ भौजी हौसन द। हाँ तो जान ले मई आ सुन आ तू तनको टेंशन ना ले जितना खुदरा पैसा बा 10 टकिया नु कुल हम उनका से अथी से मंगैनी बैंक से खाली 10 टकिया करची नोट मंगैनी। हाँ करची एकदम नंबर खड़ा खड़ा लूटे में आज जानता रे आ देवे कैसे बतियाओ तरू आगे मई धरा तनी प्रणाम। ठीक ठीक बा टेंशन मत लिए हम बानी नु तो ओकर बड़ बहिन है तो अपन भाई के श्रद्धा ना पूरा करब मैं पूरा गांव दुनिया देखी गे देख लिए ना ठीक बा। आ छोड़ पाहुन से का बतियेबे ठीक बा रखतन ना हमरा से का बतिये सही बात बा। देखी जी हम राउर मेहरार होई रउआ हमर मरद है हम नहीं जानत को कलमुनिया के मानम के ना मानम जल्दी नु हम छोट बानी तो हमरा के ज्यादा मानदान करब बहुत का के मानदान क लेनी ठीक बा नु तारा कम भेलो मानदान कहनी है कि चली बाजारे आ 10 गो साड़ी 10 गो साया 10 गो ब्लाउज और आ चूड़ी लहटी सेंदूर बिंदी दिवाई ओकरा के करा के लड़की के हम नहीं खी जाना तो जान नी नो जोहर खा के मर जाई का ये देखत नी मैं मरल मुंह देखत नी नानू तो कह दी तो हम अबे जोहर खा के मर जाई ना ना तुम्हारी है यही तो हमरा डरवा देत हर घड़ी डेरवा दे तरी तो काहे बियाह कइनी जी दुगो काहे कइनी जब गांव में भाषे ना तो बियाह काहे कइनी जी ना करे के चाहत रहे नो दुगो कहनी कि दोनों के सुख रही एगो गोर दबाई एगो टांगा हम नहीं जानत हमार भाई हमरा साथा पूरा हमार भाई एकलौता भाई के बियाह बाहो आ हमार देश दुनिया सब जानेला नु के ओकर बहिन बहुत करेले आ रउआ के जानेला नु के ओकर मर्दा नु बहुत कमाला हमने के जाके चुपचाप बाजार पर से साड़ी उड़ी ली आई आ जाके नु दुकान पर देख कह दी नु एथी का बना के खजूली छाने के अकेले के ना जेब तोरो के लेके चलो तो हम बाजारे नाजिम चली साड़ी के दुकान पर गहना के दुकान पर साड़ी के पसंद करी हम करम और के का जी कौन विपत्ति के का लेके जाए विपत्ति के नामो मतलब हमरा सामने ले ले चलियो करो के एगो दो हम नहीं जानत देख लीजी रवा ओकरा में राम के हमरा में रहम अब देख तोरे में रहम हमार भाई के बियाह बा कल मुई के बियाह नहीं के ओकर भाई के चल ठीक बा काहे चिंता करते है देख उससे ढेर तोरे के माने तभी नहीं तो मोट करे दुबई आइडलर कितना दुबई ए हम घर के खाता पीता घर के है ऐसे मोटा बनी जन्नी नु रौरा घरे आके खा के मोटाई नहीं की का दिला जी का दिला एगो रसमलाई कइला त आउ तन लेके एगो लेके टिकी टिकी आई तो का बोले चुप रही मुंह मत खोलवाइए हमरा तो खोले लगा मुंह तो लजा के चल जे में जैसे तोरा मुंह खुल गबे तोरा अब का खोलवाई ऐसे बड़ खोलबे मुंह अरे चली ना नबाबी कइले बानी हमरा भी नबाबी ना कइनी जनी नु चली कहनी अनु के सोनारे भी जाके नु दुगो माई के बाली ले ले हम छोटे छोटे कनेवा के झुमका ले ले हम मुंह दिखाई में दे दे हम आ पायल ले ले हम नाक के नथी नी ले ले चल ठीक बा नु ठीक बा जाई गड़िया निकाली बहरी हमारे बारे में तो कुछ बतियाओ त नहीं खाली कुल अपने घरे में तका रौरा का बतियाई मरद है तो मरद लेखा रही मौगा लेखा मौगा तनी काहे भागत तनी का छोड़ के अच्छा बजब करेला नो ड्रामा दम खीसे बरेला इनकरा पा हमरा खाली उ सौतिया के नाम लेत रहेला जानेला के उ नाम लेके चिढ़ेले बाकी चिढ़ाइए जरूर ओकर नाम लेके ओकरा देख आ फूटल आँख ना देख सकीला विपतिया के घर में महारानी सुतल बैठल बाड़ी घर में हतना कचड़ा भइल बा होतन को फूटलो आँखी नहीं खे देखा सवतिया ना कि हाँ घर झाड़ बुहार दई ऐसे घर में कोई नौटंकी ना देला खाली सुघरैया लेके इनका कोई चाटती छोट बड़ी मोट बड़ी मुंह नहीं देख छुंदर लेखा मन तो ये करता ना कि जहर महर खिया के एकरा के जान से मार दई तनको लाजे शरम नहीं खे बेसारा मामा के जैसन एक बाप महतारी होई वैसन एकरा के ढंग से सिखैले बाटे सिखले रहस आओ तन चाबी द गाड़ी के बेड तूरा चाबी द का होई चाबी जी तन जाए के बाद सोनारा के दुकानिया पे हो ओकर घर बियाह न पड़ल बा तन बैठी तो हां बोलो छोड़ी हां बोलो का करे जा तनी सोनार के दुकान पे हमरा के 3 तालिया झुमका किन दे
अरे किनाई तो बारी नु किनाई के ऐसे कैसे बारी बारी की नहीं मेहरारो ही है हम भाग पर के आइले हमार कोनो इज्जत ह कि ना ह घर के कह देलस तू भाग पर अकेले बोल। हां तो हमरो के किनाई है आज की नहीं जब ओके जवन चीज किनाई तो हमरो के किनाई ठीक जब दूगो मेहरारू बाड़ी से ना तो दोनों के एक आंखी देखी दू आंखी देखब तो आंखिए भड़का देब अरे तो बारी बारी से अखिया से देखब कि एक एगो अखिया है ने कली को ने कली एगो के हाथ पला एगो के लात पला ई कहा के नियम ह हां पूरा कुछ कमी कइले बनी काहे नहीं खे कमी जी काथी के कमी हमरा नई खे देख। ई कहीं के हमरा नैहर गइले त नैहर के हमरा साड़ी मिलल बा एगो बात साफ साफ बतन सुन उ करल है तोरे के मन जनता काहे जौन उल्टा सीधा मांगे ले आला ओकरा के देन देखा कैसे भैंस होती है आ तोरा के कितना मेंटेन रख हां उल्टा सीधा आवत ना गहना गुड़िया किना तो देखा हम झाड़ू से गहना स्वागत देख। कर दे बबाई ने ठीक अरे ना पागल। हमर दिमाग ओतने भर जरई नहीं हमरा अच्छा इज्जत के बात लगा है रे तोरा से इज्जत केना के बात बदनामी हुई जवा अरे ऐसा मर्द पा के तमा किस्मत ये फूट गइले भगवान कहस कि तोरा खातिर तो हम दुनिया से लड़ जाए तोरा के छोड़ के फुटलो आंखी कोई के ना देखब लिया के त करे जा पर बैठा दिहल एगो मेहर औरी काहे एगो से खुश ना रहत रह तू बेशरम बेहाया बेलज गोड़ दाबे कहत का कहत रे कि हमरा से गोड़ ना त दाबे गोड़ ना दबा बहुत दूसर तीसर बियाह कर लेब एगो दाबत एनु गड़ा कम से कम त जा वही माई भिरी रह हमरा के का करे अइल जा ओकरे से चाबी मांग हमरा से मत मांग वाले बिना मरद के रहब तारा के कुछ खिया पिया के मुआ देब जंतो नहीं खा अरे हमरा तनी से बियाह काहे कनी रे शांति सुकून खाती के रोज लड़ाई करे खाती तू मुड़ी कटौवल करावे खातिर घर में बियाह कइला दूगो समझला कि एगो दुआरी हो जब से बोली बोले एगो हेजे से बोले अरे मिलजुल के रह सब बहिन ऐसे कैसे बोल के रहसा मिल के रहसा हम कैसे रखतन दूर हमें जाई दूसर मर्द रखी ओकरा से तू मिलजुल के रही हां रहबा रख लेबे तनी हे बता तारा लखा मर्द के चूल्ही में झोंक के जरा दे समझला कि ना राड़ हो जे समझ बुझाऊ के देबू। हां वो सही रही हां वो सही रही चल के की ना नहीं तो तार कपार फोड़ देबा बहिने ऊ कहती है तारा पैसा आ जाता हमारा भी तार जर भी ला जाता पहले हो। ओकरे कि नहीं हैं? देख फोनो बहुत लगाता ओकर आ गेल भइयो लगाता का जाए तो जतने बोला बा कहब ना जतने रोब कुल तारा पे पड़ी समझला कि ना ओहू सबत पे पड़ी तो सोचे तोड़ा कि जा खबर आओ आ गइल, जा तनी जल्दी जा अचारा छूटल द्वार पर खड़ा बनी बस बच्चा भी लेके आओ तनी ई त मुंह झौसी कुल झनी जब से हमरा घर में आइल तब से प्यार के बंटवारा कर देलस हमरा घर में ले लिह 3 तलिया झुमका नदी मार के तर करेजा निकाल देब करेजा पे चढ़ के हुमच देब कि दू आधा हो जाई समझला कि ना समझला एकदम से न डाही के रख देले बनस आवा ए बेरा गाना गुड़िया किना जाई त मुड़ी कटौवले होई ये घर में हम ये सोच ले भाई ना बोलला का लोग फायदा उठावतावे कहिए ले चुपचाप पटाइल रहब हो बाकी कुछ भी कही जी जे कमर धनिया रहे नु देख के हमर जीवे ललचा गल कमर धनी कहाँ रहे हमरा देख पसंद आइल त किना गेल नु पेनला पर जब पेनम डांड में त गांव नगर जरिए नु मरी जी आ साथे साथे सौतीनियो देख के जर फेर ओकर नाम लिहलु चुप रही जी अगर नाम लेला हमनु विपत्ते पड़ जाला मुंह में जन्नी बाकी का करी मजबूरी में ले के पड़ेला ना जन्नी बाकी कुछ भी कही हम बहुते खुश बनी जी रहुआ से हई देखे तनी मांग के टीका पहनम तो बाप रे बहुत जल सुंदर जल लागी। जल की मांगे में जन्नी अब एगो बात सुनो कहत है कि सोनमा के ले लेनी त देखी त कितना निक लागता कि ना रहुआ नु कहिला कि सब पैसा तोरा पर उड़ा देनी मान ली कहियो ना रही त ई सब गहना कामे न करेला जनी रहुआ का पता बा हमरो कने काम दिखाओ को ना आ जान तन जी देखी है कनेवा के ले लेनी है नथुनी नु देखो तो ना देखैला सा सुनरा ठीक बा देखले से के घरवा देखले ठीक से ओ बड़ा बढ़िया बा अच्छा लगता नु हां जन्नी अब जान तनी पैसा त कहला से त हमर एकदम दिमागे चिंता खराब मत करो देखी तो और कुछ कितना नहीं बा कितना निक बा नाक में के ई देखी ना कुछ ले आवे के बा हम मुअनु मोरू फर जा सबके मौत पे तहरा मौतिए नहीं खे आय तू के का हो गेल रे तू मरत हबो कि माथा के दर्द भइल बड़ा हमरा का दर्द बा? बेशरम बेहाया बेलज कहि के कमी ना लाज शरम नहीं के दुनिया पर तू ही मेहरा रखले बड़ा घर जबान नहीं चलत लोग जर कान में किनाई तेरा मुड़ी कटौवल घर में होई जौन होई त होई हम देख ले तनी तू तैयार रही अरे नगिनिया तू तो हमरा घर में ए सौतीनिया मचा के रख सौतीनिया रे बोलबे रे हमरा से बोल लो जनता रे नु तो जनता रे नु हमरा के चीने लिस ना ध के झोटा पटकिए दे हम पटकता मत लगा लगा धरी त जी धरी त हिंगा के बोलत तोर बाप मत संस्कार ना देले ना हमर बाप माई संस्कार नहीं तोर बाप माई संस्कार नहीं खेदले त हमर का बाप माई संस्कार यही से तो तारा बिया हल्के पसंद आई त काहे ना गांव में ना मिले काहे ना प्यार किया तो डरना किया प्यार किया तो डरना क्या ए सावत लगाइलू हाथ नु त हाथ हम मोट हाथ में धरा
पिटाइए दे चिन्हलुआ ना हेने आवा हेने लेकिन जा। हेनिया देखबा हेने आवा तो बबर ये हेंगन छोटो कबाड़िए देबे भी दिमाग बुझतो खराब नहीं बा। खा के ठीक ना बोलो तो नहीं खेत चिन्हत घर। नहीं खो हमरा के जी हेने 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 जाइए मुआई पे हमरा रहता हुए देखा त क्या समझला चिन्हत रुके ना हमरा के चिन्हत रुके ना हो डाल। चिन्हला चिन्हत ए सब चिन्हला हमरा के तारा के हो चल ना हमरा के धोके छोटा तोरिए दे ऐठिए दे हम ठीक ना? ऐठ दे अपना मरिए हल्ला चल कर- गाड़िए दे मंगन परिया की वजह से चुपचाप होता रहो पता किनारे। सुनता के मार दे के फेकाइए जे बजान तो नहीं खा भइल बा, भैंसिया तो बढ़िया रहिल बा, तारा के देखा जाइए चप्पल जूता के गिराई हां आ मुआ जूता दे चप्पल गिराई बा। जाना दो हब्बीरा मरत कम त माना होता ने हे सूरज भगवान उठा ल ना एकरा के काहे एथि कइले बाड़ उठा ल विपत्ति के गोइल है ना बैठो बैठ चुप रह जी रौरे कमी हाज कि इतना बोल के चल गइली है ना त करेजा पर मूंग धरे वाले हई हम हमरा के कौन बोल के चल जाई रे आंख देखा के अब ये रहले ना जी ना रख दे मैं दुगो गट्टी खेल ले हम हमरा के बोल जई हलो चलो बाहर चलो जी छोड़ चुप रही जी रौरे वजह से इतना बोल के चल गइली हमरा चिन्हत नहीं कि सावत कहीं के बाप रे बाप हमार गहना किनाइल त इनका का करेजा में बाथा का बरल बाटे ना जब तो के चाहिए उतने ओकरो चाहिए देखत नाटक कोई तो जाई कि ना दी हमरा का कहत नहीं जाई कि ना दी देखी जी हसे हमर बीपी लो रहेला ना तो जान जाई अगर हमरा कुछ हो जाई तो चिन लेम और घर में घुसवा के ना जान मरवा देनी तो हमरो नाम नंदनिया ना अब ना बोलो तोरो से कुल माथा अब जाई जी जाई मरद मौगा मरद मिलल बे दादा ओकरा पटीसन लेता जरूर तरह दोनों तरफ चिकने रही दुल्हा के चाची बनी या कनेवा के चाची बनी ना अइला हमरे बिना बाबी कर अरे बाप रे कपार दुखल माई के फोन करी हो अपन माई के फोन करी हेलो अरे माई फोन कइले रहिस प्रणाम अरे हल्ला नहीं करत रे मैं जाना तेरे विपत्ति का कहती है सौतीनिया छीनरी कहतिया कि हमरा के हार की नहीं बताओ हमरा के देख के ओकरा आग लाग गइल बाटे करेजा में ओकर करेजा में बात दर हां रे माई हम आवत निकाल ले गाड़ी ध के मौसी से कह दिए ठीक हऊ हां आ सुन चिंता मत करिए सारा कुल गहना किन ले बानी आ साड़ियो ले हऊ ठीक हऊ रखत हऊ बाप रे बा आइली हमार नैहर में मिले हम अपन नैहर के एगो कॉल कर दी तो पूरा खानदान उतर जाई तू ही हमार में सौत मिलबू सौतीनियो तारा के देखले तब काहे आगे लाग जाला